बारी के तीर मा हे चिरपिर के दाना, चिरिप नहीं लागे गा बइहा के माया रे। अरे हाय गा गवैया गवा लेते मोला, चिरिप नहीं लागे गा बइहा के माया रे। बहुत ही सुघर राखी धारवे जी। अरे आहा, हाय रे रवाई डरे मोला रे। अरे हाय रे, हाय रे रवाई डरे मोला रे। अरे राहेर के खूटा चवन्नी के छूटा, नाक बदे ना मेरे चोला म लगे दाग मोला नहीं बिसरावा रे। अरे हाय मया वाले, सुरता वाले, चोला म लगे दाग मोला नहीं बिसरावा रे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन के अपन यूट्यूब चैनल मनोहर पटेल म आप जम्मो झक के स्वागत हवे। तो संगवारी हो, आप जम्मो झक ला पता है कि मैं अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के जो लोक कलाकार हवय, एमन ला लेके आथन, एखर मन से गोठ बात करथन, जानथन कि इमन ह कहाँ के रहने वाला है और अपन जो संगीत के सफर के शुरुआत कैसे करिन हे, तमाम जानकारी हमर इंटरव्यू के दौरान देखे बर आप जम्मो झक ला मिलथे। त संगवारी हो, आज हमर चैनल म विशेष पहुना हवय, जो मन ह मध्य प्रदेश मंडला जिला से हवय, राखी धारवे जी हवय। तो एखर मन से गोठ बात करबो और जानबो कि राखी धारवे जी मन ह कहाँ के रहने वाला है और जो इमन ह संगीत के जेन सफर रहिस हे, कैसे शुरुआत करिन हवे। तो राखी धारवे जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत हरे। जी, धन्यवाद। तो राखी धारवे जी, आप मन ह हमर दर्शक मन ला बताए रहिथे कि आप मन कहाँ के रहने वाला और आप मन के रहना कहाँ होथे? मैं एमपी के रहइया हूँ अउ मोर जिला मंडला पड़थे अउ निवास हीरापुर में रहिथौं मैं ह। जी। तो राखी धारवे जी, आप मन के संगीत लाइन की बात करिन, तो आप मन ह कैसे संगीत लाइन म जुड़े, कैसे संगीत के रद्दा म आप मन ह चले, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। मैं पहिली जब मैं स्कूल में पढ़त रहिहौं, त पहिली पढ़त रहिहौं। हाँ। उहें से बचपने से मोर शौक रहिस कि मैं गाना गातेंव, अउ गाना गाना मोला अच्छा लगत रहिस। त 15 अगस्त, 26 जनवरी, ये सब फंक्शन रहिथे ना, हाँ। त उ फंक्शन मैं ह भाग लेत रहेंव। अउ मैं गाँव, हर साल गाँव, फिर वैसे वैसे 10वीं पढ़न लगेंव। त मोर भैया ह एक ठो गाना सुनिस, एक ठो गाना मैं अरे द्वारपाल वाले गाना कोई गाए हे, गायक ह, वो गाना ला गाए रहेंव। हाँ। त अच्छा से गाए रहेंव, त वो मन कहत रहे कि नहीं, राखी धारवे गायिका बन सकत हे। त उहें से मोला प्रेरणा देइन, मोला बताइन कि तैं गायिका बन जाबे, डरबे झन, तैं गाना गाव, ऐसे कहिके। पर मोर गाँव में ऐसे कोनो नहीं चाहत रहिन कि हमार गाँव में कोई गायिका बनतेन। कई लोग ऐसने सोचथे ना, हाँ। कि नचैया गवैया ऐसने चे, त ऐसे झई करथे, ऐसे वैसे। जी। तो आप मन के परिवार म आपे मन पहला कलाकार हवव कि पहली से अउ कोई कलाकार रहिन हवे? मोर परिवार म हमर भैया रहिस हे, जो बाल कुमार धारवे, जी। वही रहिस हे, गाना गात रहिस हे पहले। जी, तो राखी धारवे जी, आप मन ह बहुत ही सुघर बात बताए कि गांव में अक्सर ये बात देखे बर मिलथे कि कोई भी आगे बढ़थे, चाहे लड़की हो, खास करके लड़की मन ला बहुत ही रोक टोक करे जाथे समाज में, बहुत सारा रोक टोक रहिथे कि लड़की हो, काहे बाहर नहीं जाना है, ये सब नहीं करना है, घर में ही रहो करके। तो आप मन ला भी बहुत सारा दिक्कत के सामना करे बर पड़िस होही। हाँ, बहुत सारा दिक्कत के सामना करे हूँ मैं। मोला सबो मन चाहत रहिन कि ये गाना गाथे या मतलब कुछ भी कहत रहिथे गाँव में, हाँ। पर मैं ह नहीं छोड़ेंव, प्रयास जारी रखेंव अउ आज अब ये मुकाम में खड़े हवं। तो राखी धारवे जी, आप मन के संगीत में बात करें, आप मन के पहला एल्बम के पहला गीत के, तो आप मन के रिकॉर्डिंग कहाँ होए रहिस हे, कौन से स्टूडियो में? अउ आप मन के पहला एल्बम कौन सा रहिस हे, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। पहला एल्बम मोर रहिस हे, हमर भैया हवय बाल कुमार भैया, त इहेंच, यही स्टूडियो में अभी जो इंटरव्यू होवत हे ना, या हरिओम स्टूडियो, जी। कवर्धा, इहेंच करा रहन हमन। जी। तो बताए रहितेव का बोल रहिस हे आप मन के एल्बम में, कौन कौन सा गीत रहिस हवे? हमारे एल्बम में आठ गीत रहिन हे। एक गीत रहा है, वो कर्मा वाले, रिमझिम बादर पानी आवय। जी। फिर दूसरा गीत रहिस हे, चोला में लगे दाग मोला नहीं बिसरावय। जी। अउ यही वो एल्बम में ना यही गीत ह पॉपुलर होए रहिस हे। जी, तो हम चाहबो कि हमर दर्शक मन ला जो एल्बम में पॉपुलर सॉन्ग रहिस हे, ओला सुना रहितेव आप मन के दर्शक मन ला। हरिया। बचाए डरे मोला रे। अरे हाय रे, हाय रे, रवाए डरे मोला रे। अरे राहेर के खूटा चवन्नी के छूटा, नाक बदे ना मेरे चोला म लगे दाग, मोला नइ बिसरावा रे। अरे हाय मया वाली, सुरता वाली, चोला म लगे दाग, मोला नइ बिसरावा रे। बहुत ही सुघर राखी धारवे जी, आप मन के ये गीत ह बहुत ही चलिस और दर्शक मन ह पसंद करिस। तो राखी धारवे जी, आप मन के गीत के बात करिन तो अभी तक के आप मन के कतेक गाना पब्लिक हो चुके होही, कतेक गाना दर्शक मन के बीच में लॉन्च हो चुके हे, आप मन ह कतेक गाना में अपन वॉइस दे चुके हव? कम से कम नहीं, मोर गाना 50-55 होही। जी। तो सबसे ज़्यादा अभी तक के आप मन के जितना भी गाना हवे, ओमा सबसे ज़्यादा कौन सा गाना ह चलिस हे, दर्शक मन ह ज़्यादा पसंद करिस हवे? सबसे ज़्यादा तो वही ह चलिस हे, चोला में लगे दाग। जी। अउ बाकी सबो गाना चलिन, सबो म हमन ला मया दुलार मिलिस पब्लिक मन के। मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ हमन ला कि हमन ला इतना लाड देन, प्यार देन, दुलार देन। जी। बहुत अच्छा लगिस। तो राखी धारवे जी, अभी आने वाला दिन में आप मन के और कौन कौन सा नवा नवा गीत आने वाला हवे? नवा नवा गीत अभी हमन लेके आए हन ये स्टूडियो में कवर्धा में। त ऐसे हवा, एक ठो गुनगुना के सुनात हूँ। जी। अरे हाय रे हाय, हाय, हाय रे हाय। कोदो दाना आय, माया वारी कोदो दाना आय। दुनिया ला तरसाई कोदो दाना, कोदो दाना आय। ऐसे हवा। जी, बहुत ही सुघर राखी धारवे जी, आप मन के ये गीत ह आने वाला दिन म दर्शक मन जरूर आप मन के गीत ला मया दुलार देही। तो राखी धारवे जी, आप मन के परिवार की बात करिन तो आप मन के परिवार म बता रहिथे कि कौन कौन हरे? मोर परिवार म मोर मम्मी हवय, अउ मैं मामा के घर म रथंव, पापा के घर म नइ रहंव। जी। बचपन से हमर मम्मी मोला मामाच के घर म पोसिन हे, पालिन हे, त मैं ह उहेंच रथंव। जी। तो राखी धारवे जी, आप मन की शिक्षा दीक्षा की बात करिन, पढ़ाई के, तो आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक होए हवे? मैं ज़्यादा नहीं पढ़े हूँ गा, मैं 12वीं तक पढ़े हूँ। जी। बस। तो राखी धारवे जी, आप मन बता रहिथे कि आप मन ह संगीत के अलावा अउ का करथव हमर दर्शक मन ला? संगीत के अलावा हमन का करबो, यही खेती बाड़ी करथन समय म। जी। बस। तो राखी धारवे जी, आप मन के बहुत सारा प्रोग्राम वीडियो भी यूट्यूब चैनल के माध्यम से देखे बर मिलथे, तो बता रहिथे कि आप मन के पहला प्रोग्राम कहाँ रहिस हे और कैसे टाइप के आप मन ह प्रोग्राम में प्रस्तुति दे रहे हो? काहे कि पहला प्रोग्राम देबे तो बहुत सारा मन में हड़बड़ाई होथे कि कैसे टाइप के देहव करके, तो आप मन ह कैसे प्रोग्राम ला फेस कर रहे हो, बता रहिथे हमर दर्शक मन ला। मोर पहला प्रोग्राम रहिस हे दयाल दास गंगवाल, जो मोर मामा लगथे, मोर गाँवेच के आय। तो उहाँ सातम झर गे रहेन हमन। जी। त उहेंच दे हवं पहला बेर, बहुत डर लगत रहिस हे। जी। जी, तो राखी धारवे जी, जैसे कि अभी तक आप मन ह प्रोग्राम देथव, तो सबसे ज़्यादा आप मन ला कौन सा गाना के फरमाइशी मिलथे कि राखी धारवे जी, आप मन ह ये गीत ला सुनाथे, ऐसे करके? अभी तो ओखर बालक, हमार भैया हवय, बालक भैया ना, हाँ। ओखर गाना के मिलथे वो नीम तरी झीम लगे, बरा तरी सोयेंव, फिर एक ठो अउ वो बारी के तीर म हे चिरपिर के दाना। जी, आप मन ला चाहबो कि हमर दर्शक मन ला एमा से कोई एक गीत ला सुना रहितेव? बारी के तीर म हे चिरपिर के दाना, चिरिप नहीं लागे गा बइहा के माया रे। अरे हाय गा गावैया गावा लेते मोला, चिरिप नहीं लागे गा बइहा के माया रे। बहुत ही सुघर राखी धारवे जी। तो राखी धारवे जी, आप मन के बहुत सारा गीत संगीत हवय, जेन ह दर्शक मन ह काफ़ी ही मया दुलार देथे। तो जैसे कि अभी आप मन ह बहुत ही दिन से संगीत से जुड़े हवय, तो जैसे कि नए-नए बालिकाएं हवय या युवा हवय, जेन मन ह ऐसी कलाकारी म आगे आना चाहत हवय और घर में, काहे के गांव घर में बहुत ही रोक टोक करे जाथे, तो आप मन ह ऐसे जो लोक कलाकार हवय, जेखर अंदर टैलेंट है, इंखर मन से कुछ आप मन ह कहना चाहा? मैं जो कलाकारी क्षेत्र म जुड़न चाहत हे अउ उमन ला शौक हवय, ओला मैं मोर तरफ से ओला बहुत बहुत बधाई देथंव अउ आशा करत हंव, भगवान से प्रार्थना करत हंव कि उमन सुघर सुघर गीत गावंय अउ अच्छा बनाएं अउ नवा नवा गीत निकालंय। मैं इतनेच प्रार्थना करत हंव सरस्वती माता सबो मन ले। जी। तो राखी धारवे जी, आप मन ह अभी तक कौन कौन से जो मेल सिंगर हे, एखर मन के साथ म आप मन ह अपन वॉइस दे चुके हवा, और कौन कौन से स्टूडियो म आप मन ह अभी तक अपन जो गाना के रिकॉर्डिंग करा चुके हवा, बता रहितेव हमर दर्शक मन ला। मैं हा, हमर भैया हवय बाल कुमार भैया, फिर जाके यही आप बालक भैया, अउ दयाल दास गंगवाल, फिर हमर गाँव म हवय मामा लगथे कांसी कारते, ओखरो साथ रिकॉर्डिंग करवाए हंव। फिर लक्ष्मीकांत नंदवंशी, फिर लक्ष्मी दास गंगवाल, बहुत से यहाँ ऐसे बहुत से गायक हवय जेखर साथ मैं वॉइस करे हंव। जी। मैं ह तो सबो झन साथ दे हंव, पर सबसे ज़्यादा मोर एल्बम ह निकलिस बालक दास बघेल के साथ। जी। तो राखी धारवे जी, आप मन ह बता रहितेव कि जैसे कि आप मन ह भी कोई सिंगर होही जेन ला अपन प्रेरणा स्रोत मानत हो और ओखर गीत ला गुनगुनात हो, तो आप मन बतातेव कि काखर आप मन गीत हवे जेन ला गुनगुनात हो? हमर एक ठन गीत हवय, जोन गीत हमर बाल कुमार भैया साथ है, अभी अभी के। सुन ये मन भौंरा गा, राजा मैं ह आ जाहूँ ना। सुन ये मन भौंरा गा, राजा मैं ह आ जाहूँ ना। सुन मन के भौंरा रे, राजा मैं ह आ जाहूँ ना। आ जाहूँ रे दीवाना मैं आ जाहूँ ना। आ जाहूँ रे चिरैया मैं आ जाहूँ ना। आ जाहूँ रे दीवाना मैं आ जाहूँ ना। आ जाहूँ रे चिरैया मैं आ जाहूँ ना। जी, बहुत ही सुघर राखी धारवे जी। तो बहुत बहुत धन्यवाद राखी धारवे जी कि आप मन ह हमर चैनल में आए और जो आप मन के संगीत के सफ़र रहिस हे, कैसे आप मन ह शुरुआत करे, हमर मन के दर्शक मन के बीच में आप मन ह अपन बात ला रखे हो। तो बहुत बहुत धन्यवाद हमर तरफ ले आप ला। तो अभी हमन चाहबो कि आप मन से विदा लेन, एखर से पहले आप मन ह एक सुघर से गीत हमर चैनल बर सुना रहितेव, फिर आप मन से विदा लेतेन। मोर एक ठन गाना अवैया हवय, अभी यही स्टूडियो से आही, एकल गाना गाए हंव मैं ह। हाँ। ओ सजना तोर बिन कइसे जीहंव बता दे। हाँ सजना तोर बिन कइसे जीहंव बता दे। ओ करे रहे काबर मोर ले प्यार, हाँ सजना तोर बिन कइसे जीहंव बता दे। ओ सजना तोर बिन कइसे जीहंव बता दे। बहुत ही सुंदर राखी धारवे जी, आप मन के ये गीत है। बहुत बहुत धन्यवाद राखी धारवे जी। आपको भी बहुत बहुत धन्यवाद सर जी, जो आप हमारे संगीत को और गीत को यूट्यूब चैनल के माध्यम से पब्लिक के बीच में हमला आशीर्वाद प्रदान करवात हव, और हमर परिचय तुमन बतात हव। जी, धन्यवाद। तो संगवारी हो, आज हमर चैनल म पहुना रहिस हे मध्य प्रदेश मंडला जिला से राखी धारवे जी। तो आप मन हमर वीडियो ला लाइक करहव और कमेंट करे बर बिल्कुल झन भूलहव। और अगर आप मन हमर चैनल म नवा हो त सब्सक्राइब भी कर ले रहिहव, काबर के हमन ह ऐसे ही नवा नवा जो कलाकार हवय, उमन ला अपन चैनल के माध्यम से लात रहिथन और आप मन से रूबरू कराते रहिथन। तो चलो फिर मिलथन ऐसे ही कोई नवा वीडियो म। तब तक के लिए आप जम्मो झक ला हमर मन के जय जोहार हवय।